दरगाह हुसैनाबाद कंबर शरीफ़ के गादी नशीन सैयद अताला शाह बुखारी कराची के गुलशन सैयद काज़मी मोहल्ला के डी ब्लॉक पहुंची मदरसे जो इफ्तिताह कियो। कराची गुलशन सैयद काज़मी मोहल्ला के सरबराह अहमद अली शाह काज़मी सैयद अताला नक्शबंदी में जो सवे मानुन से गॾिजी गुलन की वर्खा करे शानदार इस्तक़बाल कियो। सैयद अताला शाह बुखारी नक्शबंदी मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त सैयद अहमद अली शाह काज़मी जसलणी जैं बोर्ड मुतासिरन जो तमाम घनी ए तमाम वडे पैमाने ते खिदमत कई है। दरगाह हुसैनाबाद ज़िला कराची में मदरसे के लिए पिण ज़मीन ॾिनी है। अल्लाह कंदो संदस जो ॾिनो कबूल थींदो। समाजी अगवान सैयद अहमद अली शाह काज़मी मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त इंसानी समाज की तारीख़ गवाह है त सिंध हमेशा मुहब्बतन की सरजमीन पई रही है। ये माखीअ खां मिठड़ी ए साह खां प्यारी धरती इंसान ज़ात लाए अमन आश्ती मुहब्बत एकता ए वहदत जो अड़ो नमूनो हुई है जिथे हर दुकारियल रूह के आसीस थे मिली ए हर उञायल रूह ला जण आबे हयात जो सरचश्मो है। उन जो वधीक चवण इहो आहे त मूं कंहिंजे मथों को एहसान कोन कयो आहे। मुझे मथों फ़र्ज़ हुयो जॾहिं ॿोॾ आई त असांजा मारूअड़ा परेशान ए दरपदर हुया। उन्हनि खे रहाइश सां गॾु ॿवेला मानी ॾिनी ऐं उन्हनि खे घर ठहिराए ॾिना। मूं कंहिंजे मथों एहसान कोन कयो आहे। मुंहिंजे मथों जेको फ़र्ज़ु हुयो अल्लाह मूंखे एतिरो ॾिनो हुयो जो मां पंहिंजनि मारूअड़नि जी ख़िदमत ऐं उन्हनि जी मदद करे सघां पियो। अहमद अली शाह काज़मी जो वधीक चवणु हुयो त दरगाह हुसैनाबाद जे गादी नशीन खे मदरसे जे लाइ 2 एकड़ जेका ज़मीन ॾिनी वई आहे उते मदरसो ठहंदो ऐं मदरसे ठहण खां पोइ अल्लाह ऐं उनजे रसूल ऐं उनजे महबूब जो ज़िक्र थींदो।